संगवारी हो। कइसे हवा आप मन? आशा करथंव आप मन बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हन। त आज मौसम खराब रहिस हे अउ अभी मौसम खुल गे हावे, तो हमन ह कहीं बाहर जात हन, शादी के नेवता रिहिस हे, तो फिर चलो वहीं जाके आप मन से मिलथन। वीडियो पूरा देखना संगवारी हो, स्किप मत करना, नहीं तो आप मन ला समझ नहीं आही। और मम्मी और मैं हो गेन तैयार, तो चलो अब चलथन। हमन अब घर से निकल चुके हन। ए हरे मंदिर हमर गांव के, जौन नदी के किनारे में बसे हे। और ए हरे खरखरा नदी। नदी में अभी पानी नहीं हे, काबर कि नदी में काम चलत हे संगवारी हो। तो अभी हमन पुल म हन और अब नदिया पार कर चुके हन। तो चलो चलथन। अब लगभग पहुँचने वाला हन, गांव के पासे म आ गे हवन। और ए हरे रेलवे फाटक, रेलवे फाटक ला क्रॉस करे के बाद जस्ट he गांव हे। तो हमन ह अब गांव म एंट्री कर चुके हन। अउ ए हरे गांव के स्टार्टिंग, और मोर नानी घर ह, मोर मामा घर ह गांव के लास्ट म हे। पूरा बस्ती ला पार करके जाए ला पड़थे। त अभी हमन गली म घुस चुके हन अउ पानी गिरे हे, तो बहुत ज़्यादा कीचड़ हो गे रिहिस हेबे गली ह। तो बहुत ही ज़्यादा गली गली हे संगवारी हो मोर मामा गांव ह, अउ घर ह तो सबसे लास्ट म हावे। ए गली ह गांव के लास्ट छोर हरे, अउ मामा घर ह भी सबसे लास्ट म हे घर ह। तो अब हमन ह बस पहुंच गे हन मामा के घर। तो ए हरे मामा के घर, और पास म तालाब भी हे। मौसी मन भी आए रिहिसे और हमन भी आए हवन। सबके एक साथ मुलाकात हो जाही करके आए हवन और शादी के नेवता भी मिले रिहिसे। तो ए हरे नानी, तो नानी के हमन पैर छुअत हन अभी। और घर म नानी रिहिसे और मामा के बेटी बेटा मन रिहिसे और मामा मामी मन तो खेत गे हे अभी। तो मामा मामी मन जब आही तो मैं आप मन ला मिला दूहूँ। और ए हरे मौसी और मम्मी बात करत हे। मोर मामा घर म कुआं हे संगवारी हो, और बहुत बड़े बाड़ी भी हे। त मोर भाई मोर बर पानी निकालत हे कुआं से, काबर कि मैं अभी आए हवों त हाथ पैर तो धोए ला पड़ही। हमर छत्तीसगढ़िया मन ह जब पहुना आथे तो पानी देथे और हाथ पैर धोथे, कहीं बाहर से आथे त। तो मैं पहली हाथ पैर मुंह धो लेथों, फिर घर म जाहूँ। तो अभी मैं अच्छा से हाथ पैर धो लेथों, काबर कि बाहर से आए हवों और पानी गिरे तो कीचड़ भी बहुत रहिसे। तो अब मैं ह आप मन ला बाकी मन से मिलाथों। तो हमन पहुँच गे हन अपन मामा के घर म, और देखो, ये बाड़ी हरे, ओती कुआं भी हेवे। और अभी बजत हे 4:30, अउ हमन ह निकले रहेन घर ले 3:30 बजे। तो अब फाइनली घर पहुँच गे हन। तो चलो, आप मन ला सबसे मिलाथों अउ मोर मामा घर ला घुमाथों आप मन ला। कुआं ला देखो आप मन, अभी बरसात के दिन हरे तो पानी नजदीक म हे और बहुत जाम फले रहिसे और जाम मीठा हे, पक भी गे रहिसे, तो हमन ह खाए बर अभी जाम तोड़त हेबन। तो भाई मन ह तोड़ के देवत हेबे। फिर मैं आप मन ला अउ बाकी जगह ला घुमाहूँ। मामा के घर म बाड़ी, ब्यारा अउ घर ह एक साथ लगे हेबे अउ बहुत बड़े एरिया म फैले हुए हे। तो घर म बहुत सारा फूल अउ फल के पेड़ पौधा हे और सब्जी वगैरह भी बोथे घरेच म। तो चलो घूमथन बाड़ी म। और ए हरे मोर बड़े भाई, मौसी के बड़े बेटा, अभी अइसे कहीं बाहर गे रिहिसे, तो अभी मुलाकात होथे एकर से। और ए मन दोनों भाई हरे, सगे भाई। बने पाँव पर। बने पाँव पर हो? घुलंड के। देख दीदी। अब खड़े होके दिखा, कौन बड़े, कौन छोटे। बड़े भैया है। सुन ना। चलो। जा बेटा, जा तो। 500 रुपये। ए हरे सेतु के पेड़। कोन कोन जानथो सेतु ला, कमेंट में जरूर बताहू, और खाए हो कि नहीं, एला भी बताहू। तो मम्मी और मौसी तोड़त हे सेतु, और खावत भी हे और हमर मन बर तोड़त भी हे। सेतु खाए म बहुत ही स्वादिष्ट लगथे, खट्टा मीठा। जो पके रथे ओहा मीठा रथे और हल्का पके रथे ओहा खट्टा मीठा लगथे। तो अभी सेतु बहुत ज़्यादा फले और सेतु ऐसे फल हे जौन ह 12 महीना फलथे। तो अभी तोड़ तोड़ के खाथन, काबर कि हमन ला अपन घर म खाए बर नइ मिले, हमर एरिया म नइ हे सेतु। और मोर मामा यहाँ हेबे त आए हेबन तो फले हे, तो तोड़ के हमन ह खात हेबन। और आप मन जरूर बताहू कि कौन कौन खाए हो सेतु और कैसे लगथे। अब चलथन सब्जी वाले बाड़ी म, अउ देखथन कि बाड़ी म का का सब्जी लगे हेबे। तो हमन ह जिहाँ सब्जी बोथे, वो वाला बाड़ी म आ गे हेबन। त यहाँ आके देखेन कि बछरू ह गिर गे रिहिस हेबे, बहुत छोटे से हे बछरू ह, 1.5-2 महीना बस के हे, और गिरे के बाद थोड़ा से ज़्यादा सीरियस हो गे रिहिस हे, काबर कि अभी बछरू बहुत ही छोटे हे और पैर ह मुड़ गे रिहिस हे। तो हमन बहुत ज़्यादा घबरा गे रहेन, काबर कि हिलत डुलत भी नहीं रिहिस हे। त मम्मी ह बछरू ला पानी पिलात हे और उतना स्वस्थ नहीं है, काबर के बछरू के जो मम्मी रिहिस हे, ओहा खत्म हो गे हे, तो दूध वगैरह नहीं पी पात हे, तो स्वस्थ नहीं है बछरू ह। और हमन थोड़ा ज़्यादा घबरा गे रहेन कि का हो गे ऐसे करके। तो अभी फिलहाल ठीक हेवे और अब थोड़ा से हिलिस डुलिस हे तो ठीक लगिस हेबे। तो एला अब हमन ह उठाए के कोशिश करत हे नानी ह, अउ अब कोठा म ले जाके रखही। माँ नहीं है बछरू के, तो थोड़ा से स्वस्थ नहीं है, लेकिन स्वस्थ करे के कोशिश जरूर करही और बड़े करही। अनार के हर पेड़ हरे हे, अभी फले नहीं है, फूल बस लगे हे। और ए तरफ देखो कोचई के पत्ता बड़े बड़े, जेकर सब्जी बनाथे। और ओती जाम और सेतु हे। मम्मी और पापा जी अभी चाय पानी पियत हे और हमन भी पी लिए हन चाय पानी। और अब आ गए हन हमन छत म, और घर के तीर म ही तालाब हे। देखो गांव के नज़ारा कितना बढ़िया लगत हे। घर के तीरेच म तालाब हे, लगे हुए हे घर से। और अब हमन छत म आ गए, बहुत बढ़िया मौसम है, बहुत ही बढ़िया लगत हे। और देखो इकर मन के मस्ती ला, सेल्फी लेवत हे मन छत म। अरे ना, 6 जून। काकर 6 जून के बर्थडे? भैया, ऐसे। और ये नीचे के नज़ारा हरे, मम्मी फोन में बात करत हे, पापा जी बैठे हैं। और अब छत म सबो झन आ गे हवन, मम्मी, मौसी और हमन ह सबो भाई बहिनी। बस एक ही भाई के कमी हे, मोर भाई के, मोर भाई नी आए हेबे, अउ बाकी हमन सबो भाई बहिनी हेबन। मौसी यहाँ पर आम खा रही है। मइके आने की बात ही अलग है। यहाँ पर छत पर बने हैं, कृपया ध्यान दीजिए। और ये तो अच्छा है बोलही, सही कमेंट्री सीख जाही, का कहत हूँ, अच्छा अच्छा बोलथे। मम्मी और मौसी, कैसे लगत तुमन ला मइके आओ त? हाँ, बोलो। बने लागत हे, बढ़िया। आमा खाए ल मिलत का? आमा खाए ल मिलत हे, सेतु खान, जाम खान, चाय पिए हन। काबर आ हुई? भगवानी बाबा कर शादी हो तो टिकान टिके लहान। सही में? नानी घर के ऊपर? चलो न तो तोड़बो। हाँ, चल, बढ़िया बना, बढ़िया बना। चलो, इंट्रो दो अपन अपन। लो ना। इंट्रो देना। चल बोल रे पारू, ते कोन हरस, चल बोल। मैं हूँ पारुल कुमार। अभी मिलो मोर भाई मन से। ये मोर बड़े भाई हरे, ये छोटे भाई। नमस्ते। मोर मौसी के छोटे बेटा है, और ये हा बड़े बेटा, मोर से बड़े भी हरे, है ना? हाँ। कितना दिन के बड़े है, बता। 27 दिन के। 27 दिन के बड़े मोर से। और ये हरे मोर मामा के बेटी, और ये हा मामा के बेटा, भूत असन दिखत हे, है ना? नहीं है। मोर भाई बस नइ आहे, त ओला हमन सब सुरता करत हन, तो वीडियो कॉल म ओकर संग बात करत हन। सबो झन हमन हाबन, उही बस नइ हे, त थोड़ा सुरता आत हे, सुन्ना लगत ओकर बिना। मामा भी आगे, छोटे वाला मामा, और मम्मी, मामा, मौसी सब बात करत हे। आज बहुत ही बढ़िया लगत हे, बहुत ज़्यादा खुशी महसूस होत हे। और देखो मौसम कितना काली घटा छाए हे और बहुत ज़्यादा बिजली कड़कत, पानी गिरे के संभावना हे। अब हमन ह शादी घर म आ गे हन, काबर के हमन ला घर भी वापस जाना है, तो हमन टिकान टिक के घर भी वापस जाएंगे। तो ये देखो मम्मी मौसी मन ह अभी टिकत हे चावल, टिकावन टिकत हे। और हमन आए बन शादी म, पहचान के हरे पड़ोसी, तो घर जैसे मानथे, तो हमन ल नेवता दे रिहिसे, तो शादी म आए बन और अभी टिकत हन टिकान। अब टिकान टिक लियन, फोटो शूट चलत हे एकना। तो भाई ह वीडियो करत रहिसे, फिर बोलथे कि अब तेह वीडियो कर, मोर भी वीडियो आना चाहिए, फोटो आना चाहिए करके। तो अब मैं ह वीडियो शूट करत हूँ और बहुत ज़्यादा बारिश स्टार्ट होगे अउ हमन अभी खात हेबन खाना घर के अंदर म। फिर हमन ला घर भी निकलना है, लेकिन अभी तो पानी भी बहुत ज़्यादा गिरत हे, तो मौसम ला देख के हमन ह घर निकलबो। पानी छोड़ दी तो चले जाएंगे घर। तो अभी खाना खा लिए हन और अब हमन घर से निकल भी गए हन। तो ए हरे रेलवे फाटक, तो अभी ट्रेन आत रहिसे तो फाटक बंद हे, त हमन वहीं कन खड़े हावन। फिर ट्रेन क्रॉस हो जाई, फिर हमन निकलबो घर जाए बर। फाइनली हमन घर पहुंच चुके हन और पानी गिरत रहिस तो भींग भी गे रहेन थोड़ा बहुत और मौसम खराब रहिस, पानी गिरत रहिस तो थोड़ा धीरे हन और थोड़ा लेट से पहुँचे हन। तो आज के वीडियो बस इतना ही संगवारी हो, अब मोला देव विदा, तब तक के लिए जय जोहार।